नहीं के टेंशन टेंशन बा ना हां टेंशन बा ना टेंशन मार का बड़ा हो क्या तनी अभी बताओ दाल बैठले बानी कोबे के अभी तकले सुनाते बा कहतानी न कि गतिया कुकरवा जाके बनवा दीजिए जी बनवा दीजिए जी लेकिन कोई के सुनाइए नहीं के दे दीदी जी काला पे कुछ और आने बोनी ना वहाँ का बोले कोट्टा नहीं बोलेला आए चलो तभी हम तो चलो बाहर जाके गोइठा तनी लेके जाए खाली काम काम दिन रात काम जाना तो कि काम ओरियाते नहीं के घर में इतना काम हो गया ना कि मन औचिया जाता कि दीदी जी आओ तनी तो लगा तनी कहे कि बहरियो करे के बा भीतरियो करे के बा केतना हम परम हमारे इतना होई बहरी भीतरी जा तनी गोइठा में सरिया के रख देम न तो बनावे के समूह के निश्चिंत रही फिर ले जाए ना आवे के पड़ी इतना दूर ले आवा ले जा गोइठा लकड़ी तो माथा पगला जाता हमारा गैस कहतनी कहिए ले भराए के कि सुनाइए नहीं के देत कि हाँ गैस भरा दी तो तनी आराम रही आदमी के का करतो हो कन्या का करतनी है दीदी जी देखते बानी गोइठा सरिया तो ले जातनी खाए का बनाए के अरे कावन ची भाई खाली खोए के बना के पेट में डालबू आ बिया न डालला कबे न कन्या के बिया के धनवा निकाल दियो ई रवा जब है ना तब बियावे खेतवे बरिया लेके हमरा ऊपर बरसी ना ई का कह चाहनी ना का कह चाहतनी बताई आओ तारा दिमाग में नहीं बुझात कि माने ऊ कह के गोली है जौन बात हम ऊ पहले कह दी एकदम अपना मन के ढेभर ढीड़ खा ले तड़ू आ घर में सूत जतड़ू सिंगार क ले तड़ू भोरई भोरई आ ये आदमी खटक दीदी जी बताई ना कि सिंगारा करते रवा नहीं की करत रवा को लगले बानी तो धो दी अभी ये कुछ सुनल चाहतनी ना हमरा से ओ ये कोने तारा ई कुल बोले के चाहिए काहे ना भर दिन करते बानी मैं काम ओरियाते बानी घर करी करी हैं अच्छा दी ये सब कहिए दिलवा बताओ गाड़ी खत तू गाड़ी होने चलती है फरहरी जोताता हुए आइने बिया डला जाइत तो क सके तू हो जी त हमनी खातिर निमन तो बिया डलवा हम ही जब का रो कहतनी तो बताओ सके रे सोच पहले दिमाग से बात कर ठीक बा तार लइका बाड़ू लइका बनिए बुद्धि रह गइल हम 20 साल से हम नहीं की जानत कि कैसे रह के चाहिए ई बताई हम घर में करतनी तो बहरी जरूरी बा रवा करते बानी तो हमार कोई जरूरी है तो कह के गोइनी है जवन कमावा कह देला हमारा से ना होई अभी देखतनी कि उ क सीटी ला गइला दाल सीजल ही नहीं के कहिले कहतनी कुकर बनाए करो सबके सुनाते नहीं के गैस भरा कहतनी सुनाते नहीं के कोई के कुछ ले भू पैसा दे दी जई भू बनवावे तारा ढेर खाए के टेंशन बउए आई बताओ हम ना आई रही ना खाए ना बनावत रही बनाई ना भोजन हो त पेट में उरहु के ना मिली ना टाइम पर तो उ खातिर हाला करम जा तू ही दुनिया ऊपर ही खाए बनावे वाला भइल बड़ू हम तो रही आई रही कि खाना बनाव तो रही आ जाके बहरियों के करत रही या घरों के करत जाय दिरवा जनवरी करत कम करत हमरा से अब ना हो जात नहीं दाल न तो जड़ जाए दादा रो के झगड़ा करे में बाप रे बाप ई केतना उठतिया हो हमनी के सास के अपने आवाज न सुनावत रही जा लोढ़ा ले पीसत रही जा मसाला तो आवाज सुनत रहे तो मारत रही लोढ़े से नु कि ओ जिगिए लीलार कपार फूट जत रहे आई तो वो उठतिया बुझत के हमरे के मार दी अच्छा तारो उठल छोड़ावत नहीं निकालत नहीं खेता में करबू नु तब बुझाई रुक जा अरे हमारे भैया वतन के सिपाही हम किसानी करामन करीले बहुत धल त कुदरिया माटी 10 बज गेल अभी खाए लेके अइबे ना कइली सन का करत तारी सन हमरा बुझाते नहीं के यानी के ये को ना कहला कि चला कहीं यानी आदमी काम करतला ना ओनी के एकदम बुझाइबे ना करेला तो ये हम बना ली फट फट खेतवा तो अब जाके आराम से कहली खाई पियो खाना पाटिए गोइल एगो और डाले खातिर बनाइए देले भाई तो भइए ना रगुलवा चलो एक करो के आज बनाइए दे दोनों में हिकवा मोटकवा डाल दे हां भैया पट भी खतवा करे छुछिया होतै रे छुछाई तो कोचे दोनों न टंकी कइले वाली संघारवा में अब तुरंत ना बुझाई होगी छोटकी भौजी दोनों लड़ा तड़ी जा काहे रे बी उ कहती हमने ले जिन बिया उ कहती हम ना निकालो एकरा बहिनी का माथ भाजे एनी के त हमरा के एकदम मुआ के रख दियो साला एने आदमी काम करत न काम करत मरत जात रही पड़े खातिर न त माथे में चिल्ला ले जाई से ओंजनी लगे गोली ना होई मार नरियात रही जका पार खइले रही जा तोरो न ले आवेला
हम जाते नहीं स्कूल है ठीक बा दिमाग मत खराब कर दूगो मेरा रुता ना एगो ऊ बाड़ी दोनों जनी रह के खइयन से खाली जहां दू गो रहियसन हम जिंदगी में कहत नहीं कोपो ना बनी एकदम एने आदमी मरतलन 10 बजे तक वो अभी खाए के ले आवे के तो अपने में लड़ल पड़ी सन। चल त तनी घरे हम देखतानी। चल के देखबा कौची जैसे लूर लक्षण बाउनी के त ठीके बाटे। चल त चल। बताओ हो हमारे ढेर हेडक बउए कपार पर बोझा भइल बा। बताओ घर में नहीं करत ना घर में खाना बनता आ ना बहरी के होता। झोटावा ध के बहरी निकालब देखी ह कहत नहीं है कि तनी मलिया के सानी गरुइया के त ना गोतले हियन आई यही तर खानो नहीं के बनल दिमाग हमर खराब ह। मरद हमर दिन भर खटत हुए आई पसीना चुआ चुआ के 1 रुपए कमा कमा के लेवत हुए तो सब्जी बनता आई राणा मंगजरन बैठ के घर में सिंगार क के खाना खातड़ी आई रहतड़ी दिमाग हमर हेंग करत हुए का करी हो एकरा के सही में अब एकरा के असो के ऊपर रहे देनी घर में असो घर में रहे ना तुम असो रोपनी करा के मानम त करा के मानम देखी ह बिया डाले के रहला कनी है कि धानवा निकाल दे नाही से नाही निकलल हिया सवती या माई आई कर के जेबे नहीं आता मुंह बाटे देखला पर ओ काई बरे लगे बाकी देखी ह इनका के नु देख आवे दऊं का के आवे द आ कि जाई खेतवा पर मन तो करता कि चल जाई उ कर के लिया लेवे तब इनकर छोटा पेरवा के यही बेर मरवैती देखी ह माथा हमारे बचिया हमारे एक जगह दिमाग रहता ही नहीं के कबो हव कर कबो हव कर कबो हव कर खेत में से लेके घरे से लेके खेत में ए तेरी भैंस गरु के माल गरु के सब हमारे कर देखो आवा हेने आवा तनी हेने आवा जा गुला ए तू के अब चल पानी पियो घर में मारे घर में सिकल वाला आवा कइले बड़ा मरद के टेंशन बना पानी ओनी पियावे के हां काहे नहीं के टेंशन बा ना हां टेंशन बा ना टेंशन मार बा के बड़ा हो करे हूं जा कहूं घामा में हम एकदम टटफड़ाती आई 10 बज गेले सुबह ले कुछ खइले नहीं क्या है का तोनी के लोला बजे दोनों जनी बिया खातिर लड़ाई करत हली जा मेरा मत छोड़ा हां बाग जी कहनी है ना कि तनी धानवा के थुआ निकाल द बियावा तो उ ना निकलिया ना खाना बनौली हम अकेले करी सब हाथ गोड़ बाकी ना तोरा का बाटे हाथ गोड़ नहीं हाथ गोड़ रे मारे बताई हम गरो करी बनो करी सगरे हम ही करी आई अभी उठ बाग हमेशा हमरे के बरसात को के रखले रहिने रहो खेत में जाते दे इधर कहतन कि कुदारी धराव त पानी लेव त जाके बार-बार पानी लेव तनी तू को हाली खेतवा पे गुलहड़ी ए दीदी जी चली खाना बन गई हां का हम घरो करी बनो करी और में से इधर रे भवाइयो नदी के डटे तो करे जाओ नरियल तू सुना बाची सुना तू नहीं हर तू चल जा खाना निकाल देल बनी हम कॉल जाई जल्दी जा तू जा चल अरे गोड़ पर जाई बहिनी बनाए गोड़ पर तनी हमारे गोड़ पर देला बड़ा सुख सवार मिलेला हो समझ लू ना ठीक बा जाई रखले बनी वो जी गुड़ा पानी पीली लेके जाए वाला रही अब कैसे कहती है कि गुड़ा पानी कैसे मारा तनी जी सब घर बनो हम सब मरले बनी बरले बाजार ले तरले तरकारी ले कुल चाउर ले दाल ले कुल हम कोई तनी यार मारा अभी चुपचाप नहीं के रहते ठीक बा जाई मारे को तारे एकदम मियाजे होश में फिर अभी खा पिया जी की आज के बाद अगर सुन लें तो ताने काट कर एकदम चल जाना था तने के लिपस्टिक या काजरा आ धान एक बिया गोले आवे में तने के इतना पर हो जाता लड़े लगा तड़ जा जी मुआ दिया सन चला हो